जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं हा अपन कॉलेज जात हूँ, मोर कुछ काम है तेकर सेती। तो चलो बने रहो ब्लॉग में। और सुबह कन के मैं थोड़ा सा क्लिप बनाए रहे संगवारी हो, और जल्दीबाजी में, काबर कि मैं खुद आज इतना लेट में निकलत हूँ ना, जो मैं बता नहीं सका हूँ, मोला जल्दी जल्दी जाना है, काबर कि ना 4 बजे तक ही खुले रही कॉलेज हा। मैं सुबह से काम करत रहे तो नहीं ब्लॉग शूट कर पा रहे हैं, काबर कि बहुत सारा कपड़ा रहिसे जेला मोला देना रहिसे अर्जेंट अर्जेंट, तो ओकरे चक्कर में ऐसे हो जाथे। टेलर मन समझ सकते हो फीलिंग ला, है ना। तो मैं एकदम सिंपल से रेडी वेडी हो गए हूँ, अब चलते मैं यहाँ कॉलेज। तो चलो बने रहो ब्लॉग में। भूरी बुलात, हाथ नहीं है, हाँ ना भूरी, जल्दी। भूरी आई तो गाड़ी रोक भैया, देखो सुतत रहिस भूरी तो उठ के आत हेवे। चलो बने रहो ब्लॉग। डीडी, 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 चल। हाँ भाई, ऊपर नहीं बना। हाँ, बुझा जा। गीत ला देख ना। क्या कर रहे? रे। नहीं, बैठाना नहीं। देख, देख, कैसे कर देना। नहीं, बैठाने चिल्ला। वाली हो यहाँ ना पानी गिरत हे, मोला कॉलेज जाना है, भीगत भीगत जात हूँ मैं। हाँ, इमरजेंसी में ऐसे ही करे लगथे, काय करबे, लास्ट डेट है ना, तो जात हूँ वाली। हमर कॉलेज के गेट ला तोड़ दे हेवे। पहली से बदले बदले से लगत हे, है ना? मोला तो लगत बहुत दिन बाद आए संगवारी हो। देखो संगवारी हो, अभी जात हूँ मैं मामा मन के घर, है ना, यानी कॉलोनी। और रेंगत रेंगत जात हूँ, ओती ले ऑटो में आए हाँ कॉलेज के काम खत्म करके। और अभी छोटू मोला ले जाथे, तब तक के आधा दूर तक मैं हाँ ऐसे पैदल चलते चलते जात हूँ। पहली ना यार, रास्ता में ना तो मस्त मस्जिद वाला आवाज है, एकदम मस्त लागे सुबह सुबह ना सुनाई देथे। लेकिन कुछ दिन बस अउ तहन इकती हमन शिफ्ट हो जाही, मतलब मामा मन हा आत नहीं, लड़का दिखत नहीं है, मैं कत्ता दूर अउ चलहां भगवान जाने। ओतल तो मैं घरे पहुंच जा लागत हे संगवारी हो, थोड़ा दूर है, है ना? तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। चलो दिखात हूँ आज मैं हमन काय काय करत तेला मोला खुदे नहीं पता है, अचानक से सरप्राइज दे जात हूँ। चलो तो बने रहो ब्लॉग। अरे तेरे को बताऊंगी ना, ये देख, ये बहुत ज्यादा ले आके भगवान। देखा, देखा। ए, मरना हो गए। तुम्हारे मामा घर में है कि नहीं? लेकिन आज तो सोमवार है, ड्यूटी काबर नी गए हो? अच्छा, 3 बजे, 3 बजे वैसे मैं चल रहा, चलती फिर 4 बजे। डन, आगे देखो कॉल। रुक ना, मैं करिया दिख रहा हूँ कहिके ब्लॉग ला बंद कर, समझे, मोला पता है। आ, करिया गे हर सदा। अभी खोकू पोकू एक मामी, अभी गागी, अच्छी माँ। हमर भाभी। हाँ, हाँ, अपन भाभी दिखाथन, तोला थोड़ी दिखाथन का। ए दे, ए दे, ए दे, करिया भाई है जिना। ए दे, ए दे। ए तैं हस, ए दे मामी है। तहूँ लो वो। ए दे। गोरियात रह तो क्रीम बतात हूँ मैं गोरिया के। बाय, सो जा। बुआ को बता दो ना। क्या बताऊं बुआ को? अरे, देख, एक झन लेहे ऐसे, दू झन छोड़े जाथे। फाइनली मैं घर आ चुके हैं और घर आके देखो, हिमगंगे तेल लगाए चिकचिकावत हवे, है ना। अबे देखो, 2 दिन बाद पेपर, लेकिन यहाँ क्लास सुतत हवे, ठीक है। तो संगवारी हो, घर आ गए हमें, हाँ, काबर कि मोला बहुत कुछ कुछ काम करना रहिसे, तो मैं है ना सब काम ला जल्दी जल्दी निपटाए हँव वहाँ, काबर कि मैं ह ओला एक्सप्लेन करत रहते जानथा, तो है ना वीडियो में कैमरा बनाना और काम करना साथ साथ थोड़ा टाइम के कमी और ऊपर से मैं लेट से भी गे रहे संगवारी हो, तो वही होइस हवय। तो चलो बने रहो ब्लॉग में। अभी मैं ह अपन रूम के सफाया करत हूँ, सब कपड़ा मन ला झर्राए हूँ। अभी मोला का काम करत हूँ, तो बने रहो ब्लॉग में। अब देख, तो चलो ठीक है। संगवारी हो, यहाँ पास मैं करत रहे हंव अपन रूम के साफ सफाई, काबर के सुबह कन के बगरा के गे रहे मैं बहुत सारा कचरा, है ना, पूरा कपड़ा मन ह एती ओती रहिस हे भाई, मैं इमरजेंसी में रहे तो चले गे रहे हंव और सब कपड़ा मन ला जमाए हंव संगवारी हो। ओकर बाद में हम साथ में वीडियो भी शूट होत रहिस हे, आप मन ला पता भी है, ज़्यादा वीडियो मैं शूट नहीं करे हंव, फिर भी आज के आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू संगवारी हो, काबर कि ऐसे ही छोटे मोटे से डेली व्लॉग बनाए के मैं लोग प्रयास करहूँ और आप मन ह मोला सपोर्ट बनाए रखहू संगवारी हो। आज तो भाग दौड़ के ज़िंदगी में मोला समझ ही नहीं आइस, काबर के दिन भर के ट्रैवलिंग, दिन भर के ट्रैवलिंग संगवारी हो, तो मैं ज़्यादा वीडियोज़ क्लिप नहीं बना पाए हंव और एकर लिए माफ़ी चाहत हंव। और अभी मैं यहाँ पास पूरा कपड़ा ला घरिया डारे हंव संगवारी हो, घरिया घरिया के वो डंगनी में टांग दिए हंव, काबर कि बरसात आ गे हे ना, तेकर सेती। तो यहाँ पास मैं बेडशीट वेड मन ला सब ला झड़ात रहे हंव, काबर कि बहुत सारा डस्ट हो गइस और सुबह से सिलाई विलाई करके पूरा रूम ला कबाड़ी कर दे रहे संगवारी हो, तो ओला सब ला साफ वाफ करे हंव। साफ वाफ करे के बाद जब बैठबे ना अपन रूम में तो एकदम रिलैक्स फील होथे। होथे कि नहीं होय, कमेंट में बताना संगवारी हो। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना।